पढ़ूंगा। अबे उघरा डौका लोग, जल्दी आगे बढ़ ना बे। अबे कोन हरे रे, काकर अतना हिम्मत होगे जे मोला उघरा डौका लोग बोलिस हे? हेलो, हाँ बाजा वाला, अउ कतना चुतिया बनाहू यार हमला? तुमला बोले रहेंव ना, शाम के 5 बजे तक पहुंच जाहू कहिके, अब एती 6 बज गे, तुहर मन के अता पता नहीं है। चल रे बाजा वाला, कुछ तड़कता भड़कता बजा। झितरी, ए झितरी, कहाँ हस वो? कहाँ चल दे, सुनते नहीं है। झितरी, ए झितरी, का होगे गा? मार कुकुर बल जैसे चिल्लात हस। का? मैं कुकुर जैसे चिल्लात हंव बे? का वैसे चिल्लात हस? ओटरा वाला बे हा, बाजा लगवाए बर भेजे रहेंव, अभी ले आए। आवत होही जी, थोड़ा दम धरबे। ओ दे देख, नाव लेते साथ आगे। कहाँ बर गे रहे हो बे? अभी बाजा बुकिंग नहीं होए। लग गे बाबू, लग गे, पूरा 30,000 के बाजा लग गे। ए टुरा हे ना बाबू, 10,000 वाला सस्ता बाजा लगाबो कहत रहिस हे। तहान मैं हे ना बाबू, खींच के एक झापट दे हंव ए टुरा ला, अउ 30,000 के बाजा लगवा के आए हंव। का? 30,000 के बाजा? ता बाबू, पूरा 30,000 के बाजा लगवाए हंव। ए टुरा हे ना बाबू, हमला छोटे मोटे आदमी समझत रहिस हे। बता तो गो, हमन कतना पैसा वाला हन। ठीक करेस बेटा, ठीक करेस रे। आखिर गाँव वाला मन ला पता चलना चाहिए, शादी काकर होवत हे। ते हा ना बेटा, मोर रहत ले टेंशन मत ले रे। तोला ना बेटा, जितना पैसा भी चाहिए, जो कुछ भी चाहिए, मोर जगह मंगबे। हाँ, सही में। हाँ बेटा, हाँ, तोला कुछ भी चाहिए ना, मोर जगह मंगबे। दे तो, 500 दे तो, मोर दोस्त मन ला पार्टी दूं, उमन पार्टी मांगत रहिस हे। का? 500 रुपया? चल जा बे, ओती अपन काम कर, मोर जगह नहीं है पैसा वैसा। हो गे ना बेटा, मोय मोय। अब इच्चे ना, तोर बाप बड़े बड़े बतात रहिस हे, अब भग गे ना बेटा। मैं तोला ना पहिली कहे रहेंव रे, तोर बाप हे ना महा कंजूस हरय कहिके। फेर ते तो मोर बात ला मानस नहीं, पापा के परा जो हरस। चल बे, आज मैं हा पियात हंव तोला। दाई, ए दाई। का होगे रे? आज मोर चुनमाटी हरय, अउ हमर घर में इतना सारा काम पड़े हे, इतना सारा काम पड़े हे कि कोई काम करइया नहीं हे। अबे सारा सगा मन भी नहीं आए। आवत होही ना रे, तोला का लकर लकर होगे? सब काम खतम हो जाही तब आही का सारा बेटा मन? वइसने नहीं कहा रे, सगा मन भगवान के रूप होथे। अच्छा करेस दाई, बता देस ते वो, मैं तो राक्षस होही कहत रहेंव सारा मन ला। ओ दे, दीदी जीजा मन आगे, जाओ मन ला पानी दे दे। पाँव परत हंव दाई। खुशी रह बेटी, खुशी रह, जल्दी तोर लोग लइका आवय। पाँव परत हंव माँ। खुशी रह रे बेटा, खुशी रह, कुकुर लेड़ा खा। ए का अलकरहा आशीर्वाद देथस वो? माफ करबे बेटा, चिरौंजी खा कहत कहत कुकुर लेड़ा खा निकल गे रे। हाँ, ले ना दाई, काहीं नहीं होय, होथे, होथे अइसने। ले तुमन इही में रुको, मैं पानी लात हंव तुहन मन बर। ए ले बेटी, पानी पी लव, अतना दूर ले आए हो, थक गे हो। नहीं लागे ना वो दाई, हमला प्यास लगिस, हमन निकाल के पी लेबो। ए ले बेटी, पी ला ना वो, अतना दूर ले आए हो, प्यास लगत होही। नहीं लागे ना वो, रहन दे ना। दे एती ला वो, मोला दे, मोला प्यास लगत, मैं पीहूं। अरे रोगहा, सगा मन बर लाए हंव, तोर बर थोन्ना लाए हंव। कस वो दाई, तोर में कॉमन सेंस हवे कि नहीं हे वो? जब सगा मन ह नहीं पियंव, नहीं पियंव कहत, त का जबरदस्ती करत हस ओला? रहन दे, हमर घर के पानी बचही। अरे, सगा मन ह नहीं बोलथे ना, तभो ला देल पड़थे। ओहो, तुहरो मन के अब्बड़ चोचला हे वो। देख ले, साले मोर दोस्त मन ला, चुलमाटी जाए के टाइम होगे, ओकर मन के अता पता अभी नहीं हे। अबे छपरी, चुलमाटी कतना टाइम जाबो रे? तुही मन ला तो देखत हंव बे, अउ बाकी टुरा मन कहाँ हे? मोला का पता बे, कहाँ हे? फोन लगा के बुलाओ का रे? अबे रुक रुक, ते मत लगा, मैं लगात हंव। ए ले बे पैसा, अउ ते ह जा दारू भट्ठी, दारू लेके आबे, तब तक मैं ओ टुरा मन ला बुला के रखत हंव। हाँ, दे ना भाई, दे ना यार, ओकरे बर तो आए हंव। चल ठीक हे, मैं ह ना दारू भट्ठी लात हंव, तब तक ते ओ टुरा मन ला फोन लगा के बुला ले। हाँ, हेलो, ब्लैक शर्ट, कहाँ हस अउ काय करत हस रे? मोर तो काम धंधा नहीं हे भाई, घर में बैठे हंव। अबे, सीधा सीधा बता ना। अबे, सीधा सीधा तो बतात हंव, घर में हंव, बता का होगे? का होगे? साले हो, का संगवारी हरव बे तुमन ह? आज मोर चुलमाटी हरय अउ तुमन ह का होगे किथव? कइसे, चुलमाटी जाहू कि नहीं जाव रे? वाह, काबर नहीं जाबो भाई? हमर छपरी भाई के शादी होथे, त हमन ओकर चुलमाटी नहीं जाबो? आत हंव भाई, आत हंव, जुगाड़ करके रखे रहिबे। अबे, तुमन आओ तो पहिली, अउ बचे खुचे टुरा मन ला भी धर के ला लेबे। हाँ भाई, आत हन, ते जुगाड़ बस करके रखे रह। अबे साला चश्मा वाला, जल्दी आगे बढ़ ना बे, अब्बड़ टाइम होगे, इही मेर खड़े हच। अरे रुक ना दादा, रुक ना, आगे वाला बढ़ेगा तभी तो बढ़ूंगा। अबे उघरा डौका लोग, जल्दी आगे बढ़ ना बे। अबे कोन हरे रे, काकर अतना हिम्मत होगे जे मोला उघरा डौका लोग बोलिस हे? मैं हा बोले हंव बे, मैं हा, काय करबे बता तो। अबे ते ज्यादा सियाना मत बन रे, असन इही मेर घोंडा घोंडा के मारहूं बेटा। अगर तोर में हिम्मत होही ना बेटा, त मोला हाथ लगा देख। काय कर लेबे बे, मैं तोर हाथ लगा दूं त? अबे, ते मोला छोटे मोटे आदमी समझथस का रे? गांव के सरपंच के बेटा मोर दोस्त हरे, बुलाहूं ना, त एक टेक तराही। अरे मामा, शांत रहो ना यार, काहे माहौल बिगाड़ रहे हो? चल जल्दी आगे बढ़ाओ बे। अरे वाह, बेबी कॉल आ गे। हेलो, हाँ बेबी बोल। काय करत हस? मैं ह ना बेबी, कुछ जरूरी काम से आय हंव, बाद में बात करहूं, ठीक है? ओकर कोई जरूरत नहीं है, काबर कि आज के बाद मैं तोर से बात नहीं करंव। तोर मोर ब्रेकअप, बाय। बेबी, मोर बात तो सुन। छपरी, ए छपरी, कहाँ हस रे? अबे अंदर में आव ना रे। आवव रे, बैठव बैठव, अपने घर समझव बे, शर्माव मत। हमन कहाँ शर्माथन रे? अउ ते ह, ये पहिली बता, वो कहाँ हे? का हा कहाँ हे रे? फिर का? अबे सीधा सीधा बताओ ना, का हा कहाँ हे? अबे हमर कहे के मतलब हमर पिए के जुगाड़ कहाँ हे? अच्छा, पिए के जुगाड़ कहिथव रे? हाँ भाई, हाँ, सही पकड़े हच, पिए के जुगाड़ कहाँ हे हमर मन के? चल बे, का दारू वारू पीहू, मत पियो बे, अइसने नाचो। वाह, ये काय बकर करत हस बे? जब तक ते पियाबे नहीं, तब तक हमन नाचन नहीं। कैसे रे ब्लैक शर्ट? हाँ रे, एकदम सही कहत हस। जब तक ये टुरा हमन ला पियाही नहीं ना, तब तक हमन नाचन नहीं। समझव ना भाई, एक तो पैसा कौड़ी नहीं है यार, अउ अतना अतना महंगा के बाजा लगवाहूं तुमन ला नाची कहिके। सारा छपरी नहीं तो दूसरा घर कहीं होथे त कैसे भिखारी मन टाइप मांग के उछरत बोखरत ले पीथस बे। अब तोर बारी आइस त नहीं पियाऊं कहत हस। सारा ललचाहा नहीं तो, तोर जैसे दोस्त ना कोई मत मिले। चला रे घर, हमन नहीं नाचन एकर चुलमाटी में। हाँ रे, सही कहत हस, ये सारा भीख मंगा के चुलमाटी में नहीं नाचन, चलो घर। अबे रुकव, कहाँ जात हो? पहले मोर बात ला सुनव। नहीं सुनन रे एकर बात ला, चलो घर। अबे पहले बात ला सुनो, वो भोभला टुरा ना तुंहर मन के जुगाड़ करे बर गे हे। हाँ, सही में? हाँ बे, सही में। त जल्दी बुला ना भाई, अइसने शुभ कार्य में देरी नहीं होना चाहिए। हाँ बे, सही कहत हस, ए टुरा साला ला अतना टाइम हो गे, कैसे नहीं आथे? लाइफ में ना भाई, सब चीज करहू, लेकिन ना ये आइटम चक्कर ला बस कभू मत करहू। जब तक वो टुरी तोर साथ में रही ना भाई, तब तक तो तोला अच्छा लगही, लेकिन जब वो छोड़ के जाही ना, तो तोला ऐसे फील होही, ऐसे फील होही कि मरे सिवा अउ कुछ नहीं सूझे। हाँ, हेलो। हेलो, कहाँ हस रे? रोड में। काय करत हस? इंतजार। काकर? मौत के। अबे, मैं तोला दारू ले बर भेजे रहेंव ना, जल्दी एती आ रे भाई, दारू ला ना एती छोड़ दे, तहन ते मरत रहिबे। हाँ भाई, आत हंव, आत हंव। ए दे भाई दारू, अब जल्दी चलो, उछरत बोखरत ले पीथन, तब गोड़ हाथ के टूटत ले नाचबो। हाँ, चलो रे, जल्दी चलो। आज ना मोर सारा के चुलमाटी हरे, आज तो फुल एंजॉय करहूं, फुल दारू वारू पीहूं, फुल गोड़ हाथ के टूटत ले नाचहूं। मोर सारा ना इतना अच्छा है भाई, इतना अच्छा है, तुमन ला का बताओं, वो ना मोर बर पक्का जुगाड़ रखे होही। कैसे, कहाँ जात हो रे? कहीं नहीं जीजा, बस ये मात्र दारू पी के आत हन। ऐसे का? ले चल ठीक है जीजा, थोड़ा देर बाद मिलथन। देखत हस सारा छपरी ला, चल जीजा तहूं कहिके एक बार भी नहीं पूछिस हवय, अपने अपने चल दिस। साला इहाँ मोर कोई इज्जते नहीं है, मैं भी देखथंव मोर बिना कैसे जाथे मन चुलमाटी। त छपरी भाई, अभी चुलमाटी में बाजा ही कि डीजे ही यार? अभी चुलमाटी में ना भाई, गुदुम बाजा ही, गुदुम बाजा, फुल मजा ही। अउ ये है ना डीजे है, वो बारात के दिन आही। अरे वाह, गुदुम बाजा लगे, तब तो फुल मजा आही रे वाह। अबे, बाजा से याद आइस रे, साला बाजा वाला मन तो अभी नहीं आए। या, फोन लगा सारा बेटा मन ला। हेलो, हाँ, बाजा वाला, अउ कतना चुतिया बनाहू यार हमला? तुमन ला बोले रहेंव ना, शाम के 5 बजे तक पहुंच जाहू कहिके, अउ एती 6 बज गे, तुंहर मन के अता पता नहीं है। अरे भाई छपरी, मोर बात तो सुन। अउ का बात सुनाओं यार तुंहर मन के? अगर पैसा कम लगत रही तब बोल देतेस, मैं तुमन ला एक्स्ट्रा पैसा दे बर तैयार हूँ भाई, लेकिन तुमन अइसने बीच में धोखा देवत हो तो कैसे करों मैं? अरे यार छपरी, ते समझत नहीं हस। मैं का समझाऊं भाई, समझना तुमन ला चाहिए। आई, का कहत रे, सारा बाजा वाला मन ह, महूं मउहा के मारे हंव। चल नशा बतान दे ओमन ल। दे ला एती, मैं बात करत हंव। अबे ए बाजा वाला, हमर भाई झमलेश्वर है ना, तोर से बात करहूं कहत हे। ए ले रे। यहाँ, कैसे रे बाजा वाला, तोला का दिक्कत हे रे? तोला बोले रहेन ना, टाइम में पहुंच जाबे कहिके, अउ तोला एडवांस पैसा भी दे रहेन। यही सब लफड़ा मत होवय कहिके। ते ह ना बेटा, तुरंत तत्काल ए मेर बाजा खड़ा कर। असन हमर गांव तोर बाजा दिखही ना, त फोड़ देबो सारा। अरे यार, मोर बात ला सुनो, मैं ना जो तुमन टाइम दे रहे हो, तेकर 1 घंटा पहिली का के मेर खड़े हंव, अउ मैं ह तुमन ला खुद देखत हंव, कतना टाइम चुलमाटी निकलही कहिके। का? का? पहले बताना चाहिए ना यार। फालतू साहब तोला उल्टा सीधा बोल डरेन। कैसे? का करत हो तुमन ह? एती चुलमाटी जाए के टाइम हो गे अउ तुमन अभी तैयारी नहीं करे हो। हो गे हे, हो गे हे, सब तैयारी हो गे हे। ए डेढ़ा ल देखत हन, कहाँ चल दे हे ते? कहाँ गे हे त फोन लगा के बुलाओ ना ओला। फोने नइ उठात त कइसे करन? ओ ह ना दाई, पी खा के पड़े होही कोनो मेर रोगहा ह। का होगे वो? काबर झगड़ा होवत हो तुमन ह? ओ तोर जीजा ह कहाँ चल दे, रोगहा दिखत नइ हे। ओ तो बारी डाहन बइठे हे। जा ते बुला के आबे ओ रोगहा ला। ब्लैक शर्ट, ए ब्लैक शर्ट, एती आ तो रे। का होगे रे? जा, ओती बारी डाहन ना, हमर जीजा बइठे होही, तेला बुला के आबे। हाँ भाई, ठीक हे, जात हँव। घर के बड़े दमांद होथँव, अउ इहाँ साला मोर कोई इज्जते नइ हे। अच्छा करेंव, एती आ गेंव त, महूँ देखथँव, मोर बिना कइसे चुनमाटी जाथे मन। या, जीजा, तें एती बइठे हस निपोर, मैं ओती पूरा गाँव भर तोला खोजत हँव। चल, चुनमाटी जाय के टाइम होगे, दीदी मन बुलात हे। मैं निपोर नइ जाँव। या, काबर नइ जाबे जी, तोर बिना कइसे बनही? मैं निपोर नइ जाँव, साला इहाँ मोर कोई इज्जते नइ हे। वाह, कइसे नइ जाबे? डेढ़ा बने त तोला जाएच ला लगही। मैं निपोर नइ जाँव जी, जाव तुमन किराया ला लव डेढ़ा। कोनो कुछु बोलिस का? कोनो ह कुछु नइ बोले। त फिर? साला इहाँ मोर कोई इज्जते नइ हे। चल ना, ओती चुनमाटी जाय के टाइम होगे, अउ तें एती बइठे हस। साला डौकी, सब तोरे कारण हरय। जब मैं कहत रहेंव नइ जाँव, नइ जाँव कहिके, तभो जबरदस्ती लाय हस। का होगे बताबे, कोन का बोल दिस? बोले बर तो कोई काहीं नइ बोले, लेकिन इहाँ साला मोर कोई इज्जते नइ हे। तोर भाई ह मोर सामने में अपन सब दोस्त ल दारू पियाइस हे, अउ मैं भी उही में रहे हँव। मोला एक भाकर भी नइ पूछिस, "जीजा चल तहूँ पी लेबे," कहिके। अच्छा, त तें दारू सेती रिसाय हस। अरे यार जीजा, तोला बताना चाहिए ना। चल, मैं पियाहूँ तोला, जतना पीना हे ना, सब पियाहूँ मैं, चल। सही में, माँ कसम? हाँ, सही में, माँ कसम। माँ कसम, सही में? हाँ जीजा, सही में। चल, तें जितना पीना ना, उतना पीबे अउ पूरा गोड़ हाथ के टूटत ले नाचबे। हाँ, चलो, चलो, शुभ कार्य, देरी मत करो। चल रे बाजा वाला, कुछ तड़कता भड़कता बजा। अबे बाजा वाला, सोन मछरी लगा रे, सोन मछरी, तभे त नाचत नाचत जाबो। नाचत नाचत जाबे? तें कहाँ जाबे बे नाचत नाचत? तोरे चुनमाटी जात हन। वाह, काबर नइ जाहूँ? अतना अतना बाजा फोकट बर लगवाय हँव। अबे, जेकर चुनमाटी होथे ना, वो ह घर में रहिथे, चुनमाटी नइ जाय। मैं तो जाहूँ, तुमन काहीं करो। चल रे बजा। ए साला, कइसे समझावँव? अबे, जे ह ना अपने चुनमाटी में जाथे ना, ओकर डौकी भाग जाथे। अइसे का? चल रे बाप, घर जाय लगही त। अबे, एती ल तुमन ना संभाल लू, अउ झगड़ा उगड़ा मत होहू। अबे जा तें घर जा, एती ल हमन संभाल लेबो। चल रे, बाजा ला बजा। अबे भोभला, एकाध ठो फटाका उटाका फोड़ो रे, अतना टाइम होगे फोड़ते नइ हो। दे लागो, मैं फोड़त हँव। अबे, मोला बोलिस हे ना, त मैं फोड़हूँ, तें काबर फोड़बे रे? वाह, काबर नइ फोड़बो रे? हमर छपरी भाई के शादी होत, त हम फटाका नइ फोड़बो का हे? अबे, छपरी पापा ना मोला बोलिस हे फटाका फोड़े बर, त मैं फोड़हूँ। अबे, तें तो ओ दिन फोड़े रहे। त का होगे बे, अउ फोड़हूँ। देख रे भोभला, मैं बहुत डेंजर आदमी हरँव, मोर से लग मत तें ह। सोज भाई, मोला फोड़न दे। ले ना, दे दे ना बे भोभला, काहीं नोहे, फोड़न दे। मैं ह देबेच नइ करँव, जब भोभला के बाप मोला बोले हे, त मीच फोड़हूँ। तें ह ना, अइसे नइ देने वाला, रुक जा बेटा, तोला बतात हँव। अबे छोड़ ना बे, छोड़ ना रे, सारा धमलेश्वर, मर तो जाहूँ रे। मोला फटाका फोड़े बर देबे कि नहीं बे? नहीं दँव रे, जो करना हे कर ले।